हो, येरे करता भिया अतरी वरे नामेर माई ताकद छ करतानी केन। हावनी। वो सेवा बापून सुद्धा हाक माराचा। वा, वा, वा। ए सेवा भाया। हा। तोन हमारे समाजेर माई आणू लागच। आणू लाग भिया। तू आयेशी हमारी उन्नती वेवाळ कोनी। हा, कार्य सिद्धी कोनी जावाळो कला। जे वेळान संतेर कृपा वेजा हे। हा, जन काई न वो वेजा, कमी पडेनी के लागो। जन काई कोनी हो बापू, काई नव्हे केले। हा, एका। एका चिंतीचा विठ्ठले। वा। कृपा, संत कृपा झाली। इमारत फळाली केला। इमारत फळेन आवजाच बापू। आवजा, आवजा। कोनी काई पण कृपा वणेर जावच। आव कृपा वेगी। हाव रे भिया, काई कम पडेनी, कुणसी वातेर उणो वेनी। काई उणो वेनी, कोनी काई? हा, हा। येरे करता वो सेवा बापून हाक माराचा। हावा। आणि कार्यक्रम सुरू करायचा। वा, वा। हा, येरे सर्व ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जे संवेद्या आत्मरूपा, देवा तुची गणेशु सकल मती प्रकाशु, मने निवृत्ती दासु अवधारि जोजी। वा, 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 वा। जे बुद्धीन चालना देवाळो, प्रेरणा देवाळो छ, हिम्मत देवाळो छ, जको गणपती राया। हा। तमारे हमारे श्वासोश्वासेर माई वसरो छ। हावनी। आणि ऊ जर एक बार बंद वेगो करतानी के, तो हम केता हमारो बापू डगरगो, बापू चलेगो। करतानी हे गणपती राया। हाव। श्वासोश्वासेर माई तू तो वसेवाळो छी। हाव। तारे आधारे हमार गाडी चालच। हाव। करतानी तो हम हाक माराचा। हाव। गाडी चालेनी गणिया। तारे बिना झाडेरो पान हालेनी छ। वा, वा, वा। वृक्षाचे पान हाले ज्याची सत्ता। बरोबर छे नी। झाडेरो पान हालतो ये तो ओर सत्ता छ। हा, ओर आधारे बिना छेनी। ओर आधारे बिना तमार हमार एक पावल वटन आंग मेल्या करतानी के। हा, आपणो पावल सुद्धा उपडेनी केला। तरी पावल आपणो उपडेनी। हा। ये करता आधार ओरो आधार। हाई जो कार्यक्रम छ। वा, वा। जको एक निमित्तेती मेलोच महाराज। हावनी, निमित्ते शिवाय कुणसीच वेनी महाराज। निमित्तासे कारणी केलासे प्राणी। हा, माझे माझे म्हणून। माझे माझे म्हणून व्यर्थ गेला, मारो मारो कररेचा। हा। पण या जगेर माई, या जगी नाही कोणी कोणाचे। हाव रे भिया। कोणी केरोच? केरेचा पण मायार दोरीती बंदे हेरेचा। बंदेचा रे। मायाने माया चाले, मायाने माया हाले, मायाने वो ब्रह्म। वा, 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 ऊ अलगच छ। ऊ अलग छ, मायारो खेळ छ। हाव रे। पण हमारो बापू डगरगो करतानी केन केरच। हा। एका एकी दिवो लागोचा। मारो गोविंदा। या माता दिया मारो रे गोचा। एका एकी दिवो लागोचा। मारो गोविंदा। मंगळवार 16 तारीखेना। काळेरी आवगे। अरे। वेळेम काळेरी गाठ पडगी महाराज। वा, वा, वा। ओन आपण बुडे बुडे साधू संत तो केज मेलेच, पण आपण अनुभवी मनक्या के मेले। काई? किसन महाराज। वा। वेळेरून काळेर गाठ न पडेन चावच। हाव नी, एकेर पड जात कला समजा। एकेर गाठ पड जात केरी बी। हा। वेळेर पडे किंवा काळेर पडे। वा, एकेर पड जात रे, ओ माईन गाडी पर निकळ जावच आहे। ओ माईन पर निकळ जाय। दोईर गाठ पड जाय, गाडी पर जाय नी दिया। पण दोईर गाठ पड जाय रे बाजेर माई गाडी परले कोसान जावं कोनी। हा। कारण हाई एकाएकी दिवो बळायेरो कारण वेगो। हा। हा, हमारे बापूर वेळेर काळेर गाठ पडगी। हा। करतानी केन वनेन जाणो लागो, जाणो। लागो। भजन कसा? एकाएकी दिवो। मारो गो। हमारो गोविंद बापू स्वर्गवास डगरगो। पण वनेरो पुतण्या। हा। वनेरो पुतण्या हमारो डायरेक्टर साहेब। वाह। बकळ भलो मोटो नाम बणा नाको पण वतराज कोनी। काई रे बाबा? ऊ सुद्धा वेल आस हार लगाया बापू की जगह में नाम रे जाणू आपणो करता। अरे वाह, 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 वाह। डॉक्टर बणा नाको छिचारून। जसो बी लगाया खेते वसो उपज भिया। हो। बिया तो लगाणू लागत, बीज भयो बबुल का। आम कहासे आय कलागो। कत्ती खावाचा। हा, बस गटली लगाडो नी तो कला जन्म भर नाती पोत खाव रे बापू। कोनी काई? हा, वसो। ये लगा वनेर सामुती सुद्धा। हा। डायरेक्टर मुकुंद चव्हाण, ये बापूरो पोतो, पुतण्या, ये भाऊ सामुती हमारे भजनी मंडळी 51 रुपयारो सप्रेम भेट छ। आणि ओर साथोसाथ हमारो विठ्ठल हरिभाऊ राठोड जमाई जीवनापूर तांडा, पायटकी तांडा, येने सामुती सुद्धा 51 रुपयारो सप्रेम भेट, 21 रुपयारो सप्रेम भेट छ। चालू कार्यक्रमेन सुरुवात आपण के दिने बापू, बापू डगरगो करतानी के डगरगो, हाऊस गत आपणेन सुद्धा छ। आपणेन सुद्धा ऊच घडी छ। वा, वा। ऊच वाट छ आपणेन सुद्धा। हा, ऊच वाट छ रे। कोनी काई? हा, वा। येने करता एक बार तो मनक्यार जन्म मळो वाळो छ। हा, एकच बार मळो छ, डबल कत्ती मळे वाळो? डबल कत्ती मळे वाळो छ? ते नी मागे तो मळे नी द्यावा। कारण साधू संत के मेलेच। हा, काई केलं? दोन जन्मा मागे। भाग्याती मळो जन्म छी। सर्व देहाच्या शेवटी मनुष्य जन्म मिळे पाठी, याहुनी उत्तम किरीटी मेहा रचिली नाही जाण पार्था। वा, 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 मनक्या जन्मेसरीको दुसरो छेनी रे बापू। दुसरो जन्म छेई चा। हा। जन्म तमनेन कळ, हमनेन कळ, सेन कळच। वा, देशी ढोर छेई कळेनी भिया, वा। आई जेन कळेनीच। हा। जेन कळेनी वो पशुच, पशु काय जाणतील पाप आणि पुण्य? वा रे भिया, वोने काई कळेवाळो सो। पशु काय जाणतील पाप आणि पुण्य? पुण्य आणि पाप कळेवाळो फक्त हा, ये मनक्यान रे। करण के मेलेचा? दोना जन्मा हो। माय छ। पण संत केमेले छ, मनक्यार जन्मेर माय, जेन काई कच व्या। नरदेह मनक्यारो छ। वा। नर जन्मामध्ये नरा करून घे नर नारायण गडी। वा, वा, वा। तरीच सार्थक मानव कुडी। अरे वा, वा। 1284 वेळा। संसार पडला गळा, तर चिंतेचा पिकला मळा। दार धनाचा लोभ टाकूनी झटकन हो मोकळा। वा, वा, वा। हा कसा उकलशील पिळा, धनानिमित्ते जनापुढे दावीशी नाना कळा। वा। तू पडू नको ह्याचे भरी, तुझे खापर फुटेल शिरी। आता गोष्ट सांगतो खरी, आता तरी करी तातडी, पुन्हा नव्हे बा घडी नरजन्म। ये करता संत केमेले भिया। काई केला? हो। ये करता केमेले किसन महाराज। हो। कपाळाला गंध नसला तरी चालेल। शाबास रे। कपाळाला गंध नसला तरी चालेल। बस काय करेल साहेब? चारित्र्याचा सुगंध दरवळला पाहिजे। वा, वा, वा। आणि वोन मनक्यारो जन्म कच, वोन मनक्यारो। जन्म। करण भजन कचा। दोन जन्म भागे। अर्जुन अंबादास चव्हाण ये तांडे माईरो समाजेरो सेवा करेवाळो माटी। कोनी काई? समाजेर सेवा करेवाळो छे। भाऊ समिती हमार भजनी मंडळी 21 रुपयारो सप्रेम भेट छ। समाजेर सेवा करणो ही घणो भाग्य रे, वा, वा। भाग्य रे, भाग्य। हा, कोनी काई? बरोबर। समाजेर सेवा? हा, सेवा भाया कोनी कीदो काई? हा, हीच ईश्वर सेवा। हा। समाज सेवा हीच ईश्वर सेवा। अरे वा। कोनी? मरे मरे राजान जर आपण भाटान पूजू करिया करतानी केतो जनावळ कोनी। वा, वा। जीवतेन बाटी कोनी घाल रे। हा, आणि भाटात घी ठरायचा कोई फायदो छे का? जीवतेन घालेरो काम करा गाडी काम। वा। अरे रो। हाई मोको पुन्हा मळेवाळो कोनी, पुन्हा मळेवाळो कोनी। माय बाप तम जे बेटे हेरे छो हमारे समोर। हा, तम भगवानेर मूर्ती छो रे भिया। हम येडी वाकडी वाणीती काहीतरी आडावाळ छा। हा। बोलतू बोलतू काहीतरी भक्कल छा ह्या। हाओ, सेवा देतन सर्वन करे लेवाळ छो के। छान करेवाळ तम बेटे हेरे छो। हा, वा। तमारे कन चाळणी छ। हा, अच्छा। तमारे कन चाळणी छ, कु काई चाळणे छ, तमने कळच। वा रे भिया। हम तो ठरारे छा। हा, वा। पण ये माई आचो बी न भला बी। वा, वा, वा। ये माईती छानन बाजू जे भला छ, हा। जेन बाजू फेक दियो, आचो आचो उपेगेर माई लायो। हा, तो हम केरे छा तम, तुम्ही महेशांच्या मूर्ती। वा रे भिया। मी दुबळा अर्जी तसे प्रीती। हा। जरी का बोले गंगावती, स्वीकाराल की नारायण। अरे, से पेटेन समुद्रने घाल लेवा, तम जो पेटेवाळ। गायवाळ खाळ्या रुंगळी सरीक छ। हा, बेटे जको। तम बेटे जको समुद्र छो। हा, भिया। गावाचे जाई लेंडवळ अन गंगेत होई निर्मळ। कोनी काई? वा, वा, वा। निर्मळ करेवाळ छो, तम निर्मळ करेवाळ छो। हा। येरे करता तम बेटे जको भगवानेर मूर्ती छो। अरे वा। सेवा भाया, सेवा भाया हमारे अवतारेर माई छे। हा। हमारे समाज अब सेवा भाया छे काई अन्य के? ए भिया, ऊ छेनी पण अब। बंद कर गो। हा, ऊ बेटा चले पण आप घरोघरी वेगे तो मालम छेनी काई? कोनी काई? हा वा। अब सेवा भाया छे चा? घरोघर छे, तू देख नी सुधो फरे। येरे करता अब घरोघर सेवा भाया छे। हा वा, घरोघर जको सेवा भाया छे, बेटी जको समकी याडी छे। बोला। हा, येरे माई जर तमारे घरेर माई जर एको पार येतो सेवा भाया निश्चित हे शिवरी। हा, वच नी वच। कोनी काई? हा, वच तन एक तिथी चाली है। पण अंगाडी मात्र एक कणू लागिये। काई रे? वर आपण थाप वरे पुटे लारा, हमारा सेवा भायाच करतानी के। हा। काम वसो करे शिवरे नी, काम वसो करे शिवरे। येरे करता। भैया, बेस, बेस, base, base, base. हा, हमारो, मारो भतीजो बाजीराव। बडा बेस, बडा। हरिश्चंद्र राठोड, दगडी नगर तांडा। वा। वन वाटो की मार काका भजन लेरोज काय को करतानी केन उभी। 101 रुपया दिनो छे। आणि और साथोसाथ दिनेश बबन चव्हाण, ये भाऊ समुती 51 रुपया, उत्तम पवार वारोळा, ये भाऊ समुती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट छे। वा, वा, वा। हा, आणि हमने ना एकदम प्रोजेक्ट प्रेम देवाळो हमारो भीमराव महाराज मोगरेकर गायक छे। येने सामुती सुद्धा हमार भजनी मंडळी 51 रुपयारो सप्रेम भेट छ। तम बेटा जको भगवानेर मूर्ती छ। हा, दुसर कतेती भगवान ढूंढे जावा तो दुसर कतेती, दुसर कतेती लाया। हा, कती जाव दे, आपण केले चा। हा। राजा वेगो, महाराजा वेगो, यू हेगो, असो हेगो, वसो हेगो। हा। वने आची आची वाते अमलेर माई लेतानी। अरे तमार परपंचाम लगा लो आल कर दो, ये तारीख लाव एक विचारे में जा, भगवान तमार घरे माई जरूर आवच आणि वच। आणि हम सेवालाल करतानी समजन चाल। हा। कार्य तमारो सिद्धीन जाय, यशस्वी रेनीच। कारण भजन के मिळच। काय? तम सेवा जेता नहीं मागोनी। तम सेवा जेता तम सेवा जेता नहीं मागोनी। हा, तम बेटा जको सेवालाल जेता ला छोरी दुसर कती लायवाळ छो। हा। कोनी काई? संत केला कोनी काई? संत केला। जंगला में खतरा केला को, तीरथ में पानी। हा, ये ऐसी दुनिया दीवानी केला को, पैसे की धुलदानी, आपण बकरा खायन जारे, जारा भगवान लाभो कोनी आपण दकाय। हम कोण छा जको ओळखलो, मी कोण कळेना। तमार कर छा, चाले दा। मी कोण कळेना। हा, जयाची तया वळेना, करी पाठांतर नानावादा कारणे। कोई फायदो छे चा? हा, जिंदगी में आहे छा। हा, म नेहमी कार्यक्रम में कूचू। हा, वा। महाराज, वा रे वा, नेहमी कूचू। हा, हमारो प्रभु भिया जुनो गायक। हा, वा। ईश्वर आवगोच। हा, वा। वोन सुद्धा हमारे वतीने धन्यवाद छ बापू। वा, वा। लार सकरातगी। हा, सकरातगी। लार सकरातगी साहेब। हा, वा रे। जना आपण काई किदे सकरातेर माई? ए भिया, काई किदे कोण मालम ठीक है। दर्शक तली लेल दे। हा, चिने गोळ ले दे केला। चिने को गोळ लेल दे। हा। वो तलीने कुटन बारीक कर नाके। बारीक कर नाके तो। गोळ माई गोळ घाल दिने। हा, एकत्र किदे। प्रभु भिया एकमेकेर हातेप दिने। दिने जो दिने पण काई केन दिने। आणि दिने जो दिने काई केन दिने वना? हा, तीळ गुळ घ्या केला, गोड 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 बोला। तीळ गुळ घ्या। हा, गोड गोड बोला। आणि गोड गोड बोला। फक्त आजचे दिवसच केला, पुन्हा चान्स म्हणजे नाही जमेनी केला, नाम लेना ते दारो छ करतानी। फक्त एकच दाडा काई? हा, फक्त एकच दाडा। हा। कोनी? हा। मनक्याला दुःख छ। हा। हा, मनक्याला दुःख छ। दुःख छ, संसार दुःखमूळ। चौकडे विंगळ। विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ। वा, वा, वा। या तळमळ माई आपल्याला दुःख छ, पण दुःख कसो रेणू? कसो रेणू रे भिया? दुःख असावे तिळासारखे। हा, हा। दुःख असावे तिळासारखे। हा। जीवन असावे गुळासारखे। बोला। हो, जीवन असावे गुळासारखे। हा वा। तीळ गुळाचा गोडवा। हा। आपुलकी वाढवा। शाबास। तीळ घ्या। वारे गोड आणि गोड गोड बोला, वर नंतर गोड गोड बोला। हा। दुःख असावे तिळासारखे। वारे वा। जीवन असावे गुळासारखे। हा वनी। तीळ गुळाचा गोडवा। हा। आपुलकी वाढवा। शाबास। तीळ गुळ घ्या। गोड गोड बोला। नाही रे। हाव। आपण जर खूप काही एकमेकांना जर तिडी एकी दिली, हाव कोनी रे महाराज। वारे वा। यो काही कमी हिया दायरो। हाय वात कन कळत मला आमचं। कोनी? आपण हनु केरो की आपण गाडी रोडेने चाली कोणती। हा। कोनी काय? गोड गोड बोला निसता एक दाडे सारू छेचा। ए तो भिया। पटकनाच। थोडा मीठो बोला रे पामणो। हा, मीठो बोला रे। बबन चव्हाण। ही भाऊ या तेरा येने संमती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट सदिया। आओ। तात्पुरती वाते कोनी जमेवाळी। तो कन बोलाचा मला आमचं काय तो। टाइम पड जाय काही? टाइम पड जाय कोनी? रातेन महाराज। हा, समचार बोलेरो। समचार विवेकाने मनक्या चलो जाओ। भगवानेरो नाम लेरो रातेन कळगो। चार मीती बेजा मनक्या आयनु बेटे जो। किशन महाराज। काही खबर रातेन कळगो हमने ना। ए भिया। आवगो, आवगो, आवगो करन केताणी। हा। पत्र तो लाभच न लाभच काही गरज छेचा। हा, केनी काय? ट्रॅक्टर नांगेटीर माई आजी डाया बाजरे अतरा पाणी पडो पण वाहळच ना वस महाराज। हा, आणि शेर सोयाबीन सुरुवात की दो। म केलागो भगवान देख अवतारे हवाली छे। हा, आणि टाइम बोलवत हात मारून लागस। बस भगवान बी केरो अतरा दाडको कोनी हात मारो रे मन। ए, आज भाव दे गे सारू करस काम कोनी काय? बस म केलागो जे हे जो कोई है। हा, वा। भीमराव महाराज। बोलो सोई की नको तुमन की सामाज मारगो। 2 बाजे वचाना को, बाजे 3-4 की गोदडी वचाना को। एक कवडी व्यवस्था की। जरी पत्र वर्ग तो भलाई वडपुडी भाटा पडेगो तो मनक्या आपणे पडून बाजे हटे मनक्या का पाळना को। महाराज लोक हाय वाते हमने कन केवाय ते जिनकर केते म्हणजे आपण बसो फक्त। कोनी काय? वा, वा। येने करता भिया टाइम पड जाय, आपण भगवान हरदावाचा। हा रे। आणि टाइम न पडो को तो। हा वा। आपण मन भूल जावाचा कोनी जाय आहे म्हणजे। हा। मनक्यारो धर्माचा। हा। सोनो गायक। वा। गडराजेवाडी रो। अरे वा। प्रभु भिया। प्रभु भिया। वा। प्रभु बदाजी राठोड। ये भाऊ समिती हमारे भजनी मंडळीन 51 रुपया सप्रेम भेट छ। आणि वोर साथोसाथ हमारो मुकुंदराव चव्हाण डायरेक्टर, येनुरो सुपुत्र, काई नाम केला? कैलास। कैलास मुकुंदा चव्हाण, ये भाऊ समिती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट छ भिया। धन्यवाद छ। कारण का तो आवडाच छ, दुसरं काई छेई। हा म्हणे। काई छे, कतराई, कतराई तुम काई करो। ए, काई सोबत आयेवाळो कोनी रे। काई कररे छा आपण? हा। भजन कररे छा। भजन। तेजे बात आणि हुबर जारे छा। वा रे वा। आपणे कने जर गर्व अभिमान ताटा जर न जावतो ही, हा? ए भिया। आला तैसाची गेला। शाबास। कोऱ्या घागरीला पाणी केला। हाईच बात वेरी छ। हाईच बात वेरी छ, कोनी काई? हा, एक दन कन चले जाय, भरोसो छेनी। कन चले जाय, जेरो भरोसो छ काई, भरोसो छेनी, भरोसो छेनी। कारण भजन के बोले छ? काई? सटकेशी चले जाया मरता। पल घडी माई चले जाया। एके मिनिटेम चले जाया मरताणी। हा, हा। आया काई रे बापू होटो फरताणी। भरोसो छेनी रे। भरवसा धरवता येत नाही। हा वा। ओल्या मातीचा भरवसा। वा वा। काय जाणशील रे मानसा। हा वा। जैसे पक्षी दाही दिशा उडून जाती। हा, बस बात रे जावाचं तार मारे एक दन। कोनी काई? अरे बापू, काई छेई आता जत्रा आपण आचे प्रकारे ती रे जाय मात्र नाम लार रेवाळ छ। हा, हा, ओ। आणखी आपण आंगरे आंग जातानी आपल्याला सुख प्राप्त हे जाय काई को, आची यम चले जाय काई को, भगवानेर दरबार चले जाय काई को, कोनी? हा, कोणी केमेले छ? काई छ? साधू संत केमेले छ। वा, वा। जन्म लेतानी पुन्हा आता जाणू लागच। हा, वा। हाई आवडा बोला सुख सोहळा तमने उच दुसरं वडी कती मळेवाळो छेनी, छेनी, छेनी। कत मळेवाळो छ? हा। कतीच मळेवाळो छेई। छेनी भिया। कारण केमेले छ, उपजोनी पुरती येऊ। हा, काला खाऊ तेही भात। शाबास। अब भजनेरो ज्ञानदानेरो कार्यक्रम चालू छ, पण पुन्हा अन्नदान वेवाळो छ, अन्नदान मिठो मिठो तमने खायन मळेवाळो। वा, वा, वा। काला खाऊ तेही भात। शाबास। कोनी? हा। वर करता केमेले छ? काई? वैकुंठी तो ऐसे नाही। कवळ। वैकुंठी तो ऐसे नाही। हा। कवळ काही कार्याचे। एकमेका देऊ मुखी, सुखी। सुखी घालू हुंबरी। वा, वा। वैकुंठी तो ऐसे नाही, कवळ काही कार्याचे। येरे करता केमेले छ? थोडा मिठो बोला रे पामो। काई मिठो बोला रे पामो। यासी काई बोलता मुंडे रवानी। सांभळन यागी माई आई जाय पाणी। वसी बोली बोल रे। काई मिठो बोला रे। बबन बाळू चव्हाण। ये तांडे माई रेवाळो, एनु समुती 21 रुपया आणि हमने वेळोवेळी हरद करेवाळो हमारो मोहन बंशी चव्हाण, ये भाऊ समुती 51 रुपया सप्रेम भेट छ भिया, कारण का तो टाइम सेन सारखो आयन जावच। हा। ई काई रातभर कोनी मोकळी काढाय ना। हा। उताणी केन हमारो भी कार्यक्रम आता संपतो आवगोच, संपवचू। वा, वा। धन्यवाद छ मेरे भाइयो। हा। तमारे मुंडाग बोलता बोलता मन न कळता अचूकपणे ती वाचा वाणी वाटा शब्द रात शब्द वेजा है। हा, बेटे जको तम। बेटे जको तम। वा, वा। चाळणी करन, चाळण लेवाळ छो। शाबास। येरे करता तम आप खूप आचे प्रकारे ती सांभळे छो। हावनी। येरे बदला हमारे वतीती तमने कोटी कोटी धन्यवाद, धन्यवाद चालू। धन्यवाद छ। आओ। बोल सेवालाल महाराज की। जय। सेवालाल महाराज की। जय।